तो एन होरमा कुँड़ुख़ भइयोरिन बआ बेद्दोन कि इन्ना सचमुच नमा गे अपना धर्म, स्वयं की धर्म, खुद की धर्म बहुत महान रई। जाने अनजाने नू अख़ना बलना नू नम्है बहुत ज्यादा भूल और बहुत ज्यादा नाम सोचना की तरीका नू खतरकत केरकत, पूजा नन्ना की तरीका नू खतरकत केरकत, ओन्ना मोख़ना की तरीका नू खतरकत केरकत, रहन सहन नू होरमी चीज नू नाम खतरकत केरकत। इन्ना इदिनुम लगातार मइय्याँ चोदआ गे एन लगातार प्रयास और प्रचार प्रसार नन्ते हुए सहज भाव से इन्ना लातेहार जिला गही जो पद्दा हेको, आ पद्दा हेको करवाई और थाना गरु पद्दा पड़ले। तो इसन इन्ना एन बरचकादन भाई रामजीत उराँवस गने मुड़मा बनापेड़ी पद्दन ती। तो इन्ना ई धर्म बहिन रई, आद इन्ना एकासे सोचार की विचार नंजा कि जब एंग्है झंडा बदली मनो, तो एन चितरंजन उराँव धर्म ददस मेख़र की एंग्है एड़पन झंडा गड़तोन, पूजा नन्तोन, ताकि सुख शांति ख़क्खरो। अन्ने सोचार की ईद इन्ना मेख़िया, तो एकासे एकासे नीन सोचकी मइय्याँ, अदिन नीन तेंगा तो थोड़ा सा ना। जय धर्मे। जय धर्मे। एन पहिले तिम सोचा लक्कन के एन चितरंजन ददसिन मेख़ोन, एंग्है एड़पा बली नू सुफल मनो, एन सोचा लक्कन वीडियो एरा एरा एन सोचा लक्कन, ददस वीडियो एन कमदस, एन हूँ ददसिन मेख़ोन, एंगन हूँ एड़पा बली नू सुख शांति ननोस। एंग्है 2-3 साल मंजा केरा सरना नू कोरचका, तेंगा गे लग्गा लिया कि एंग्है बबस बरोस होले एड़पा बली नू सुख शांति ननो चिओस, एका उल्ला एंग्है एड़पा बली सुख शांति मनो, एंग्है एड़पा नू आयो बबस रअदस, आयो मल्ला। तो मायर इन्ना एंग्है बबस बअदस एंग्है ख़ेक्ख नू जी, तीना नू जी, डेब्बा नू जी, गोटे ख़ेक्ख नू जी, एन्ने बाबा तेंगदस, अड्डो हूँ पूरा हन्नी रई, लंगड़ा मंजा केरकी रई, ते सोचचकम कि एन्देर मनो अड्डो हूँ एन्ने मंजा केरा, सोचचकम। तो फिर बाद मला बबसिन तब दुनो झन मिलरकम, मला एन्देर ओनोम एन्ने हूँ झंडा गड़ना नू पिछवारकत केरकत, बबसिन मेख़ोत और झंडा गड़तोत। एन्ने बाचकन के एन बाचकन। तले एन्ने बाचकन तो फिर सलाह मंजा केरा, हाँ, बबसिन मेख़ोत झंडा गड़ा गे, एन्ने हूँ सुफल मनो कालो बबस बरोस होले ननो चिओ सुफल, एन्ने बाचकम कि एन बआ लक्कम। तो एंग्है नंबर एकसन ख़क्खरम एन? एन यूट्यूब नू गुट्ठी सजरी लंबर, हुदी नू मीरकम, बिद्दकम गुट्ठी लंबर बाचकन इसिन, बबुतम बसिन, कि एरा लंबर, बबसिन ना लंबरन, एकसन रई बबसिन लंबर, इन्ना यूट्यूब गुट्ठिन एरा मला रई होले, एन्ने बाचकन। तो बबसिन लंबर ख़क्खरा, तरे निम्है देन लगा बाचकन कि बबसे देन फोन लगाबादन, और मेन्दन, एन्ने बाचकम कि एन बाचकन। तो सचमुच नमा गे इन्ना बहुत खुशी की कत्था रई कि चाला आयो झंडा के रूप नू बरआ बरआ की विस्तार चिआ चिआर की एदार की नमन शक्ति प्रदान नना लक्की रई और सुख चिआ लक्की रई। एन इन्ना ई पद्दा नू पहली पहली बार बरचकादन। समय गे जरूर लग्गिया, लेकिन बड़ा खुशी लग्गी कि एंगा गे धर्म नलख नना गे ई पद्दा नू इन्ना ई धर्म बहिन गही सोच और बलेश्वर उराँव की सोच, मनील उराँव और सनील उराँव ईर गही दव सोच से इन्ना अंड़सकन, ईर एड़पन जरूर से जरूर सुख शांति ख़क्खरो। नीम बरआर की कुछ उल्ला नू भी नीम अंदाज नना सकदर कि चितरंजन उराँव जहाँ पूजा करता है, जिसके घर में पूजा करता है, प्रार्थना करता है, उसके घर में इतना शांति क्यों मिल रहा है? अदिन अख़ना पड़ रई। बीमारी की कई कारण मनी। कुछ बीमारी रई कि डॉक्टरी दवाई नन्तान के ठीक मनी, कुछ बीमारी रई कि अपना ओन्ना मोख़ना तरीकन ठीक नंजकन ती ठीक मनी, कुछ बीमारी रई कि अपना व्यवहार, कत्था, विचार, भाव ठीक नंजकन ती ठीक मनी, और कुछ कुछ बीमारी रई जो कि एड़पा नू शैतानी हरकत या कुछ कुछ शैतानी प्रकोप मंजका के चलते दुख मनी, और कुछ कुछ अन्य देवी देवता की जो उल्टा सीधा नाम पूजा पाठ नन्दत अइय्यन ती हूँ दुख सुख, दुख मनी, परेशानी मनी। तो ई सब अख़ते हुए एन ओन्टा ओन्टा बारीकी से चीजन समझरअर की एन तेंगदन कि ई बीमारी रई आ डॉक्टरी गने ठीक मना सकी, ई बीमारी रई निंग्है पूजा पाठ ती ठीक मना सकी, ई व्यवहार रई निंग्है ओन्ना मोख़ना की तरीकन बदलाचकन ती ठीक मना, हुरमी चीज ओन्टा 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 बारीकी से तेंगदन, ताकि आर गे एड़पन सुख और शांति और बढ़िया से प्रेम भाव रओ। अड्डो रई, एड़ा रई, अबड़ा गुट्ठिन नमा गे इन्ना अख़ना रई कि आर एकासे शक्ति नंजकन ती अड्डो एड़ा हूँ ठीक मनो और अदिगे हूँ अच्छा लगना चाहिए। तो इन्ना एन बहुत ही दव भाव से और बढ़िया से पुनेम अनादि प्रार्थना लेकर अदम तगी। जय सरना। जय सरना। हे चाला आयो। हे चाला आयो। एम। एम। करवाय, करवाय, गारो, गारो, लातेहार, लातेहार, गही, गही, धरती नू, धरती नू, बलेश्वर, बलेश्वर, उराँव, उराँव, मनील, मनील, उराँव, उराँव, बालमुनी, बालमुनी, उराँव, उराँव, सनील, सनील, उराँव, उराँव, परमेश्वर, परमेश्वर, उराँव, उराँव, ज्योति उराँव, ज्योति उराँव, ईर गही, ईर गही, एड़पा, एड़पा, चाली नू, चाली नू, एड़पा, एड़पा, पूजा, पूजा, ननर की, ननर की, अक्कुन, अक्कुन, एम, एम, शक्ति, शक्ति, झंडा, झंडा, पच्चा, पच्चा, झंडन, झंडन, बदलार की, बदलार की, पुना, पुना, झंडा, झंडा, डंडन, डंडन, स्थापित, स्थापित, नना, नना, लगदम, लगदम। ई झंडन ती, ई झंडन ती, सुख चिके, सुख चिके, शांति चिके, शांति चिके, एम्है, एम्है, प्रार्थना, प्रार्थना, मेना गे, मेना गे, इसन, इसन, नीन, नीन, निंग्है, निंग्है, शक्तिन, शक्तिन, उपस्थित, उपस्थित, नना, नना, धर्मेस, धर्मेस, चाला आयो, चाला आयो, चाला आयो, चाला आयो। चा धरती माय के प्रणाम करा। धरती गोड़ लगे छे। लोटा ग्रह।